बिलासी के गा, हमन तो हवन चेला। हे, हमन तो कांवर वाला, भारी रे पावर वाला, बाबा कैलाशी के गा, हमन तो हवन चेला। आघू ले सरक जावा रे, ओ जरा हमन ला साइड देवा जी। जाना हे जाना भोले बाबा के दुआर मा, आए बुलावा संगी सावन सोमवार मा। त संगवारी हो, ये पूरा वीडियो, ये पूरा गाना सुने बर आप मन ला एक काम करना है, डिस्क्रिप्शन में हमर प्रोडक्शन वाले चैनल के लिंक है, वहाँ जाओ, डायरेक्ट वो चैनल ला, ये पूरा गाना ला देखो और एंजॉय करो। और संगे संगे एको बूता करना है, वो चैनल ला सब्सक्राइब करना है। और संगवारी मन, एको बात बताहूँ कि ये गाना ला बहुत मेहनत से बनाए हन हमन। एक दिन में ही एकर लिरिक्स लिखा है, दूसर दिन एकर जाके म्यूजिक बने, तीसर दिन एकर रिकॉर्डिंग होए, ओकर बाद 2 दिन बाद ओकर एकदम तुरंत तत्काल में सब चीज़ व्यवस्था करके शूटिंग करे हन। और एकर शूटिंग होए हमर तिल्दा के पास में, लखना गांव में, सोमनाथ धाम है वहाँ पे। और बहुत खूबसूरत जगह है, आप मन वीडियो में तो देख ही चुके हो अभी, या फिर वहाँ जाके देखू। और एक अउ बात, मैं अइसने अउ अब्बड़ अकन गाना आप मन बर लेके आत रहूँ। बहुत सरप्राइज सरप्राइज, बहुत अच्छा अच्छा गाना है भाई, अभी आने वाला है। तो फिर वो चैनल ला जल्दी सब्सक्राइब कर लो। ये गाना के लिंक अपन, मतलब एकर नहीं, मतलब वो वाले गाना के लिंक आप मन ज़्यादा से ज़्यादा अपन स्टेटस वगैरह में लगा देना। बस यही बात के साथ मैं फिर से आप मन से बहुत जल्द मिलूँ नया कोई गाना या फिर कोई कॉमेडी वीडियो के साथ में। तो तब तक के लिए टाटा, जय जोहार, जय छत्तीसगढ़ महतारी।